घंटा कौछ तुम परिचय देने को भाई बेटी होना चाहिए मो परिचय अरे मो परिचय के कहानी तो दिएनी म काहे कि मो एक गुप्त कार्य जानि अछि आ तेन करी मो परिचय को था गुप्त भाव रखछि बुझि पाइल अच्छा गोटे कथा पाइले तमे कोन तम सखी संसारी मान को टिके मध्य शिक्षा कि मा भद्रता सिके एमिति जण अधरा पुरुषको किए ठेली दोछि किए फेरी दोछि जे हां तुम पर सुंदर जीवक हमें केबे देखि नथिले अच्छा सेठी बात हम सखी माने तुम कोई में ठेली के उचंती सेठी पाइता एमिति मायानी तो होले होछ आउ हेला जेते तो निदर उठे छानी एथर एटा को आले तमे के आउ तमे की कर दछ माने तमे संपूर्ण परिचयटा कर मो परिचय हां ना रे बाबा मो परिचय कहि परबिनी काई कहि परबिनी काई कि ना हां मो बाबा कहि जाछथि अपरिचित मनुष्य को निज परिचय देला उचित काई तम बाबा तुमको कहि कि जाछथि अपरिचित मनुष्य को निज परिचय देला उचित आउ अपरिचित मनुष्य को सुरक्षित अवस्था रे निदर उठेबा एटा मतलब निश्चय तुमको तुम बापा सिखे दिबे नहीं जे आलो ए तम परिचय दे दियो मु तमर कोन प्रकार छाती कर बुझिलो मो परिचय सुने को अरे हां सतरे तो मो जब एक मो परिचय दे तारे मो मन रे जो भगवान स्मृति अछि से भगवान सत्य मते अरे कोन है परिचय का दबना रे कोन गोटे सुरज फूल पूजा दे अच्छा ब्रह्मटा से ना परिचय बिचारे हां तारे से फूल बिचारे का कोन कलिबा कोन कइबो निश्चय राजे जाई झांगली पड़िबो अरे से बना आता मो मध्य से फूल परे लाजे जाउछि आइले केले का तुम जो मार बुझी पालेनी अरे एटी फूल किए हाउ भ्रमर की खेती के बुझी पाना नहीं तो पाया से भ्रमर न जाता मैं आउ से राजा कोई फूल पाए अछि अरे ताना कौन से प्रकार फूलन हो कि मामू कौन से प्रकार भ्रमर बुझी पाइना सीधा सरे कमरे निज परिचय दियो नचेत मुठी चाली मो परिचय सुनी हां ए कौन सतर से बाबू बोले ना समझे गोटे राजा कुमार परे देखा जाउछ हां हां मो जने राजकुमार बुझी पाइला एथा तम परिचय को कछि जे तारे सोना परिचय पूरे कुपला वाला मगे परिचय कोई तुझे खबर चले तुम्हें पिए पूरा कुपला वाला मगे परिचय कोई तुझे खबर चले तुम्हें पिए
আচ্ছা তাহলে তবে হতে ধরে সবার জাতি আছে আর তোমার নামটা হচ্ছে রাখি। আচ্ছা মুঝে সত কথাতে কইবি রাখি সত কইবা না তুমি জানে সবার কুলা জন্ম হইকি মধ্য দেখিবারে কোনসি রাজকুমার ছাড় সতরে রাখি তোমার নামটি যেমতি রাখি না সেবিতির মধ্যে তুমি দেখিবারে বহুত সুন্দর দেখা যাচ্ছে। আজি তো ମୁଁ ମୋ ପଛକୁ ଦେଇପାରିବି କାରଣ ମୋର ଗନ୍ତବ୍ୟ ପଥ ଚଳ ଆଉ ମୋତେ ବହୁତ ପଛ ଅତିକ୍ରମ କରି ତେଣୁକରି ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ଆଉ ଯଦି ଜୀବନରେ ଦ୍ୱିତୀୟ ଥର ପାଇଁ ସାକ୍ଷାତ ହୁଏ ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ସେଥିରେ ତମକୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ମୋ ପରିଚୟଟା ଦେଇଦେବି ହେଲା। ଆହୁରି କିଛି ସମୟ ରହିକି ମୁଁ କଣ୍ଟାମ କରିବି କାହିଁକି ନା ତମକୁ ଗୋଟେ ଜରୁରୀ କଥାଟେ କହିବାର ଥିଲା। କଣ କହିଲ ତମେ ପୁଣି ମତେ ଜରୁରୀ କଥା କହିବ? ଆରେ ଲାଗୁଛି ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ସବୁ ଜରୁରୀ କଥା ଏକାଥରକୁ କହିବି। ହଉ ହେଲା ତମକୁ କେତେ ସମୟ ଦେବି ଅଳ୍ପ ଥର ମତେ ତମ ସେ ଜରୁରୀ କଥାଟା ଆଗେ କହିବି ନଚେତ ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି। ମନ ଖୋଲିକି କହିଦିଅ କିନ୍ତୁ ମୋ କଥା ଶୁଣିକି ତମେ ରାଗିବନି ତ? ଜମାରୁ ରାଗିବନି ହେଲା। ମୁଁ ଝିଅ ପିଲାଟେ ପ୍ରଥମେ ୟାକୁ କେମିତି କହିବି ସେ ଯଦି ପ୍ରଥମେ କୁହନ୍ତା ତାହେଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା। আর ঘর করবো বলে শীঘ্র কমলো କହିଲାନି আরে মন খোলিকি କହିଦିଅ ସତରେ ରାଗିବନି ତ? কଣ କହିବ କୁହ? ହଁ ସବୁ କହିବାକୁ ପଡ଼ିଲା। ମୁଁ ନା ତମକୁ ଖାଇଲେ ତମେ ପୁଣି ମତେ ଆରେ ଆଗକୁ ପଛକୁ କିଛି ଅଛି ନା ଏତିକିରେ ଶେଷ। ଆହୁରି ପୁଣି ଅଛି ଯେ ଆରେ ଶୀଘ୍ର କୁହ କହିଦେବି। କହିଲେ ପରା ଶୀଘ୍ର କୁହ ବୋଲି। ମୁଁ ନା ତମକୁ ମତେ ମନେ ମନେ ଭଲ କରି ସାରିଛି। কଣ କହିଲ ତମେ ପୁଣି ମତେ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇସାରିଛ। ଆରେ ଦରକାର ତମ ଉପରେ ଝଗଡ଼ା କରୁଛେ ଭାড়ା ଦେବ କହିଲା ମୋ ପ୍ରେମ ମୋ ଭଲ ପାଉଛ କଥା ବି ନୁହଁ। ଆରେ ମୁଁ ସତରେ ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ମୋ ମନଟା ତମକୁ ଦେଇ ସାରିଛି। ହେଲେ ଶୁଣ ରାକ୍ଷୀ ମୁଁ ତମକୁ ଜମାରୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି ଆଉ ତମେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ତମ ଏ ମିଛ ପ୍ରେମ ଜାଲେ ମତେ ଆଶ୍ରୟ ପାଇବନି ବୁଝିଲ। ମୋ ପ୍ରେମ ମିଛ ନୁହଁ। ଆରେ ତମେ ଏଠି ଯିବ ନା ନାଇଁ? ନା ଜମାରୁ ଯିବିନି। ଜମାରୁ ଯିବନି? କେମିତି ଯିବନି? ମୁଁ ମଧ୍ୟ ଦେଖିନେବି। ଦେଖୁନା ଆରେ ରାକ୍ଷୀ ଆରେ ଶୁଣ ଆରେ ପ୍ରେମ କରିବାକୁ ତ ତେଲ କରି
मारा नहीं जमा मारा नहीं जमा मोर कोनसी आपत्ति नाही न राखे आपत्ति समस्त अछि हेले आगुडे कसे जानिछ कोन काहे के मते आपत्ति नाही काहे पिला मु मो रास्ता रे चले हे भगवान सजे बने चोक जानिछ रे ना ना या को जेमती मता जाति को पड़े तो कोना रे लागे ए प्रजंता को नाम तो मत जाने नांती तांका परिचय मत जाने नांती किंतु जाति को पड़ेगा हां निश्चय डाके
कौन कहला ए रचिका अरे मो नाम छपस छी हम तारे कौन मोहजी चंद्रकांत चंद्रकांत हां नाटक केते सुंदर है सुंदर हवन चेहरा जतबे तो सुंदर हिची नाटक कोन सुंदर हिखता बुझी पाइला चंद्रकांत चंद्रकांत मोहजी चंद्रकांत आउ एटा लेखिकी रख आउ घरे जदी राखिछ देखिबो मोर शरीर पर कौन देखिबो कौन देखिबी कहि देखो ना देखिबी तो देखो ना नहीं आज देखिबी आउ केबे देखिबी नहीं आज देखो ना आई कहली बार आज देखिबी आउ केबे देखिबी देखो एकदम चुप हो अल्लाह देख
জগৎ সাচ্ছি তুমি প্রেম করছো ভালো করছো মানে যাবছি এইটা তোমার প্রেম এইটা তোমার ভালো কথা আমার দরকার নেই যাও দেখো দেবতা আমার মনে হচ্ছে আরে তুমি কেন বসে না দরকার নেই তোমার প্রেম আর তোমার ভক্তি করে হ্যাঁ সত বলছি না তুমি মোদের এরপর আমি সঠিক কাজটা করছি বাইরে রাখি আরে তুমি বিশ্বাসই মালিক সরি লেগেতে মোর কোনসি প্রকার ক্ষতি আমি বুঝি পাইল গোটে ছবির মর্জি কথা কইছি আচ্ছা তুমি তা করতে মোরে করবে আপনি জামার পেনি তা বরং তুমি মরে গেল মো তো বহুত মরে গেল খুশি আরে যে ছোট ছিল একটা পর্দা ছা আরে কি করে করতে মর্জি বাবা প্রভু তুমি মাসনা কোন আরে রাখি মো মাইছ মো মো কেবল মাইছ করে দেখা যায় প্রভু তোর মুহ হচ্ছে গটিয়ে আরে তুমি চুপকে বলা দাও তোরা সেমনি ভাই বনি বলো মোরে তুমি বুঝা বলা আরে ভাই বনি বলো জন্ম এ বলা দাও চোপ করা এ বলা দাও এ বলা দাও সেমনি ভাই বনি এ বলা দাও আরে তোমার আমাকে গাই কহছি মতো গাই কও না তুমি বলা দাও শুনলে মু গাই দেখো না ভালো পানি তাহলে ঠিক লাগে লাগনি নিজকে গোটে গাই আমার তো গোটে বড় সজা আর আমার বউ দুটা পাচ্ছিলি তুমি বসে বাচ্চার গুলো বসে বাড়ি পানি নাই নাই মো দ্বারা হই পারিবনি তোমার দ্বারা এবার পানি সত্যি কথা বলছি না তুমি মোতে বাতা তোমার বাতা করে
চলে যাও আর কাহিনী বুঝি পারো আর কই প্রেম তুমি ভালো করো তুমি একটু চালিয়ে যাও তুমি কেমন বুঝি পারো না ও ছোটলাটে এতে কথা করেছে গোটে ছেলে মন কথা কাইকে বুঝি পারো না তুমি আমি চেষ্টা করব তুমি বুঝো আরে আর বাধ্য করে প্রেম হয় দেখা প্রেম করিয়া প্রেম দুটি মনের মিলন করে দুটি আত্মার মিলন করে जोटा তোমার মধ্যে কথা সম্ভব না সম্ভব হবনি কাইকে তুমি তোরা পড়বে আমার জানি ছাত্রীরা এটি সম্ভব হবনি কাইকে আমি ছাত্রী আমি দেখতে পাবো আসো প্রেম করছি ঘুরে কোয়াদামি তোমাকে ভালো পাইতে বুঝিল যাও সদরকামি তো বলে এতে কি না জন্ম বুঝিল এতে বাধ্য করা পরে মতো তুমি মো মন কথা বুঝি পারিনি তার একটি রাখি কখন লাগা কিছু হবে না চলে যাও কিন্তু মু বলে পরে তবে পড়তেই পারে না আরে কোন তুমি একটু গোড়া করে মুখনি পড়তে সেইটা তুমি কোন পাই করবে হ্যাঁ মো পরিচয় এখন তুমি পড়তে পাই দেখো বাবা আসিলা বিশ্বাস সুন্দরীটা বাইরে রাখে তোমার পর সুন্দর ঝমানে না মো পছরে মো হাজারে এমনি ধাড়ি ছিড়া গেছে বুঝি পাইলা তো হাজারে ছিল তোমার জন্ম ভাই হাজারে ছিল তোমার জন্ম ভাই হাজারে ছিল আজ এতে কমনে আছে আচ্ছা সেমানে সব করা গিনি করে ତମ ଗଣ୍ଡ ପ୍ରମାଣ କଥା ମୁଣ୍ଡ ବୁଲିବା ପାଇଁ ବେଳା ଆମେ ସେ ହଜାର ଝଟକାରୁ ସମସ୍ତେ ଭାଗ ବାଣ୍ଟ କରି ଯିବା କେବଳ ତମେ ଏଠି ଚାଲିଯାଅ ଯାଉଛି ଯାଅ ତମେ ତ ସେ ହଜାର ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ ହଁ ମୁଁ ବି ଯାଉଛି ହେଲା ଚିରେ ଚିରେ